जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सबो झन के जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन सबके सब स्वस्थ और मस्त हो। हमू मन स्वस्थ हन, मस्त हन। तो आज की वीडियो बहुत स्पेशल होने वाला है और का स्पेशल है आप मन थंबनेल और टाइटल देख के ही जान गए हो संगवारी हो। और बहुत दिनों बाद आज मैं ठीक से वीडियो शूट करत हूँ, करीब एक महीना बाद आज ठीक से वीडियो बनात हूँ संगवारी हो। तो का वीडियो है आप मन जान गए हो। और आज वीडियो आप मन अच्छा लगी तो जल्दी से लाइक कर दू, शेयर कर दू और सब्सक्राइब जल्दी जल्दी आगे बढ़ा दू संगवारी हो। सब्सक्राइब बहुत कम है तो जल्दी जल्दी आप मन आगे मोला बढ़ाओ। तो चलो देखथन, आज वीडियो में बहुत ज़्यादा मज़ा आने वाला है, आप मन के हर सवाल का जवाब मिलने वाला है। तो और कुछ सवाल होही आप मन तो पहले से पूछ लू, और कुछ जवाब मैं दे बर रेडी हूँ। आप मन जो पहले सवाल पूछ रहे हो ओकर जवाब अभी देथों। चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, बहुत दिन पहले मोर में कमेंट आए रहिसे कि मैं पढ़ाई करथों कि नहीं करों करके। बहुत दिन पहले, मतलब एक या दो महीने पहले कोई पूछे रहिसे कि मैं पढ़ाई करथों कि नहीं करों करके, लेकिन कुछ कारणवश ओकर मैं जवाब नहीं दे पाए रहें संगवारी हो। तो आज ओकर जवाब देथों कि मैं पढ़ाई करथों कि नहीं करों ना, तो अपन वीडियो में बने रहू, तब तो आप मन ला पता चलही कि मैं पढ़ाई करथों नहीं करों करके। तो आप मन बता दो संगवारी हो, मैं पढ़ाई करत हूँ, मैं पढ़त हूँ बीए फाइनल ईयर में हूँ, बीए फाइनल ईयर में हूँ इस साल। लेकिन मोर पढ़ाई होथे, प्राइवेट होथे, रेगुलर नहीं होथे, प्राइवेट पढ़ाई करत हूँ मैं हा। और पूछे रहिसे कि शादी करत हो तो पढ़ाई करिहा कि नहीं करा, तो फिलहाल तो आगे अभी नहीं पता कि अभी मैं पढ़ाई करत, तोला बता संगवारी हो, फाइनल ईयर में हूँ और बीए सब्जेक्ट है मोर, और प्राइवेट पढ़ाई करत हूँ, रेगुलर पढ़ाई नहीं करत हूँ, इतना भी पता है, शादी के बाद कोई पता तो नहीं है। और कमेंट करे रहिसे कि मैं कहाँ पढ़ाई करत हूँ, तो मैं अपन बता देता हूँ कि मैं हा जांजगीर में ही पढ़ाई करत हूँ, अपन टीसीएल कॉलेज में प्राइवेट पढ़ाई करत हूँ, तो वहीं से मोर पढ़ाई होथे। और संगवारी हो, चुनाव कमेंट करे कि मोर शादी कब हे तेला, तो एकर अपडेट तो आप मन ला बहुत जल्दी पता चल जाही कि मोर शादी कब हे तेला, लेकिन मैं अभी नहीं बताऊँ कि कब कैसे हे तेला। आप मन रोज मोर वीडियो देखे करो, जब भी मोर ब्लॉग वीडियो जाथे आप मन देखे करो, आप मन ला बहुत जल्दी पता चल जाही कि मोर शादी कब हे कैसे हे। लेकिन कार्ड छपे बर चल दिए हे, जब कार्ड आही आप मन ला दिखा दूँ कि कार्ड छप के आ जाही तब। लेकिन आप मन ब्लॉग ला देखा करो, रोज देखा संगवारी हो, रोज देखिया वीडियो ला, त आप मन ला पता चल जाही कि मोर शादी कब हे, कैसे हे, तो आप मन ला पता ओकर चल जाही। मैं अभी नहीं बताऊँ कि कब मोर शादी तेला। और उतना दिन से ठीक से वीडियो नहीं बनाते संगवारी हो, कुछ कारणवश कि मोर वीडियो ठीक से बनत नहीं रहिसे। आज वीडियो शूट करे हो, देखथन आज का स्पेशल होने वाला है वीडियो हा। मतलब खुद नहीं पता कि आज का स्पेशल वीडियो होही, तो जो आप मन ब्लॉग में बने रहो तो आप मन भी पता चल जाही कि का होने वाला है। तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, लाइक से सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, आज मैं स्पेशल बनाथव चीला के रोटी, छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रोटी चीला रोटी। तो मैं ले लिया हूँ पानी और पानी में ले लिया हूँ स्वाद अनुसार थोड़ा सा नमक और फिर मैं लेथव चाउर पिसान, मतलब कि चावल के आटा, और ला थोड़ा करके, मतलब सब ला एक साथ ही मिक्स करथव, पानी और नमक और आटा ला, चाउर पिसान ला अच्छा से मिक्स करे बाद अच्छा से फेंट लेना है। जब मस्त घोल तैयार हो जाए, ये देखो संगवारी हो, मस्त थोड़ा थोड़ा गाढ़े में थोड़ा सा और पानी डालथव, ओकर बाद परफेक्ट तैयार हो जाथे। देखो मस्त हो गए घोल ह। ओकर बाद मैं थोड़ा सा तावा ला गरम कर लेथव, ताकि थोड़ा गरम हो जाथे। ओकर बाद रोटी बनाए के मजे ही कुछ और होथे। ओकर बाद मैं फिर चेक कर लेथव कि अच्छा से परफेक्ट है कि नहीं। ये देखो संगवारी हो, मस्त परफेक्ट हो गए। ओकर बाद तावा गरम होके बाद मैं तेल डाल के अब मैं बनाथव रोटी। तो बनाबन चीला रोटी, तो चीला रोटी ला ही बनाथव संगवारी हो। ये देखो, ओकर बाद ओला ढक देबन। फिर ओकर बाद मैं बनाथव अब दूसरा रोटी, तो दूसरा चीला रोटी भी बनत हवय। फिर देखो संगवारी हो, ये तीसरा चीला रोटी, ये जो हो पक के कतना सुंदर दिख